गंबट जे ॻोठाणनि ॿिनि ॿारनि खे आज़ाद कराइण जी अपील कई आहे। ॻोठ लड़ी हुजण वासी महरम ॾुजण नसीम हुजण दाईंदे ॿुधायो त 8 ॾींहं अॻु संदन बिरादरी जे माण्हुनि 15 वर्षनि जी न्याणी खे अगवा करे ज़ोरी निकाह कयो हो, जंहिंजो केस दाख़िल कराइण तां ॿारनि सदरदीन नदीम ऐं शैनिला खे मुबैना अगवा कयो वियो आहे। हुननि चयो त जवाबदारनि पंजल हुजण अली बख्श नज़ीर हुजण ऐं ॿियनि ते केस करायो। हिकु जवाबदारनि जे इतलाह ते निंगरी खे पुलिस आज़ाद करायो। असां हुन खां पोइ जांच कराई आहे गंबट अस्पताल में त इहे ॿार आया न, पर असांखे इहे ॿार न मिलिया। ॻोठ में असां शोर कयो आहे, ॻोठ में असां जॾहिं शोर कयो माण्हू निकिरी आया, चई छा थियो आहे, असांजो इहे ॿार न मोटिया आहिनि, असांजा अलाए ॿार इहे काॾे विया। उन खां पोइ असांखे इहे ख़बर पई, उन्हनि जे ई माण्हुनि असांखे, उन्हनि जी माई आहे और उन्हनि जी घर जे भाती असांखे ॿुधायो त इहे ॿार जेका फलाणे माण्हुनि खयो आहे, गोहर नालो आहे। ॻोठाणनि मुताबिक़ अगवा थियल ॿारनि खे फौरी बाज़ियाब कराए जवाबदारनि ख़िलाफ़ कानूनी कार्रवाई कई वञे। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk